किलो या कितना भाव से मिली? तो वो 140 के बाद 130 के मिली। बड़ा मायूसी के साथ जाए पड़ता है रिपोर्ट लेके कि डॉक्टर साहब भाई ने जहाँ गर्मी में इंसान के पानी की ज़्यादा जरूरी बा वहीं जानवर के भी बहुत ज़्यादा जरूरी बा। हेलो दोस्तों, आज फिर एगो नया ब्लॉग में आप सबके स्वागत बा। और हमनी के जाए के बा मार्केट करे, तो हमारा गुडन के जाए के बा जाता नहीं। अब हम तैयार हो गए, ओकर बाद से गुडन अभी आवे में उनका समय 5-10 मिनट, उतना देर में हम तैयार हो लेता नहीं। और वही पाड़ी भी एक के बांधे के बा अंदर, कहीं से हम धूप बहुत ज़्यादा उगल बा, एक के बांध के ओकर बाद हमरा जाए के बा मार्केट। तो अब चलता नहीं, हम तैयार हो गए, तैयार होके आओ तनी तो एक के बांध। और एक के पानी बावे बाल्टी में भैंस के थोड़ा पानी पिया दी, कहीं से गर्मी के मौसम बा, पानी पिया भी जरूरी बा। लेके चली तनो पानी पियावल बहुत आवश्यकता बा गर्मी के मौसम में। ले पी। पियास गिरल छिया। जहाँ गर्मी में इंसान के पानी की ज़्यादा जरूरी बा वहीं जानवर के भी बहुत ज़्यादा जरूरी बा। पाड़ी भी और गुडन अभी तक ले ना होइलो, बैठ के जा इंतजार करे पड़ता कि कब ले आवत न। देखो लोग क घंटा इंतजार करावला के बाद ही आइल बड़न। क घंटा इंतजार होला। तेल डलवा में इतना समय लगल हो, पहले पानी लीकेज भइल बा, एकरा के पहले बंद करे के बा। नहीं अब देखा लो भाई लोग टोटी खराब कर दे बा, अपना पानी अब बंद करी हन, ढेर देर से जियान कइले बड़न ना। जैसे काम ठीक, एक बार मोटरसाइकिल पर गलती से चढ़ गई तो टूट गई लोहे के वजह से। ये अंदर अंदर ना रहला का? अंदर अंदर ना रहला ना, अंदर ना रहला, ई बहरिए से बारे एकरा के रोके के बड़ी प्रयास आदमी करेला तब रुक गए। पानी पानी काम डाउन हो गइल गाइज। हैं गाइज काम डाउन हो गइल। तब हमनी के चलता से कहां चलक बा गुडन? भोरे के लगे बांगरा बाजार बा। भोरे के लगे बांगरा बाजार। हेलमेट पहन लो, कहीं से कहीं भी भाई लोग सबसे जरूरी गाड़ी चलाओ से पहले सेफ्टी, ओकर बाद से गाड़ी, और फिर गाड़ी पर जे बैठल बहुत सावधानी से। तो गुडन के जूता उता पहन के बैठे। और तब का करी, मजबूरी बा भाई। गाड़ी हम नहीं के चलाओ, आँख में थोड़ा झटका लागल बा। तो अब हमनी के चलता से भोरे बांगरा। हमनी के बांगरा आ गए निशन, और गुडन गाड़ी चला के आयल बन तो मुँह धो तरन, कहीं से धूरा बहुत ज़्यादा उड़त रहला। गर्मी के मौसम भी है जाए पैसा। कौन बांगरा है गुडन? हाँ खाली बांगरा, एगो रुइया बांगरा, एगो हरदिया, दू कौन बांगरा होला? हाँ तो हमनी के बांगरा में आयल बन से खाली एगो डॉक्टर साहब के लगे जाँच उच देखावे के बा। डॉक्टर साहब के मतलब अपन पर्सनल क्लिनिक हो लागत है कि सही बात बा। यहाँ पर दांत का इलाज होता है, बहुत चीज इलाज होता है ये बहुत चीज़ के इलाज होता है। वो तो उतना मालूम नहीं कि अब जाते रहन अंदर तो पता करके आवेलन, रिपोर्ट देखा के वहीं हम के इंतजार करते हैं। देखो लो दिया होता रहा। आओ गुडन, का बोले डॉक्टर साहब का कहनी है? डॉक्टर साहब तो हाइले नहीं हम कहिए तब का होई का होई? चलल जाई डॉक्टर साहब काल बताइए। अब चलते हैं से घर है। डॉक्टर साहब हइले नहीं कि 25 से 30 किलोमीटर गाड़ी चला के हम निकाल बन से अपना घर से। बड़ा मायूसी के साथ जाए पड़ता है रिपोर्ट लेके कि डॉक्टर साहब भाई ने चलो। अब डॉक्टर साहब नहीं कि तो घर जाए के तो पड़बे करी। जब काल आए डॉक्टर साहब तो फिर दूसर दिन मतलब नेक्स्ट डे चेक कर जाए कि डॉक्टर साहब के लगे अब फोन करके ओकर बाद आवली गाड़ी ले आवो। हमनी के आगल से भोरे चरमुआनी पर, जौन कि भोरे चरमुआनी के जिलेबी बहुत मशहूर हवे। ये जाके थोड़ा बढ़िया चाचा से जिलेबी लेते हैं। चाचा से 20 रुपये के जिलेबी दी, 20 रुपये के। हाँ क रुपया किलो मिलता? किलो या कितना भाव से मिली? तो वो 140 के बाद 130 के मिली।
गिर गए और ये बा हाँ तो ये जिलेबी बा 20 रुपया के आवा है ना गुडन जिलेबी बा 20 रुपये का किलो मिलता है 130 रुपया 40 रुपया किलो जिलेबी खा के टेस्ट करेगा पैसा लगेगा एजा के जिलेबी के नाम नहीं के एजा के कामो बा बहुत स्वादिष्ट लागेला जिलेबी तो खाओ के चल करी हम लोग घर है अब हमने के जिलेबी खा लेल सब अब खा के अब चलता नहीं सब घर है पैसा वैसा दिया गइल बा